अभी के बड़का खबर बेमेतरा ले, जिहां जिला पंचायत कार्यालय के आगू जिला पंचायत अध्यक्ष, सदस्य और उपाध्यक्ष मन के धरना जारी हे। बता दिन कि 15वां वित्त के राशि आवंटन ल लेके प्रदर्शन करत हे पाछू 3 दिन ले। वही म आज भी प्रदर्शन इमन के जारी हे। बता दिन कि कलेक्टर अउ सीईओ ऊपर आरोप लगात हे, ओकर खिलाफ धरना प्रदर्शन करत हे। तो जिला पंचायत के आगू जिला पंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष अउ सदस्य मन धरना म बइठ गए हे। पाछू 3 दिन ले धरना करत हे। बता दिन कि 15वां वित्त के राशि के आवंटन के मामला, जेकर विरोध करत हुए कलेक्टर अउ सीईओ के खिलाफ धरना म बइठ गए हे। यही सब मामला ल लेके हमर संग हमर संवाददाता जुड़त हे बेमेतरा ले, बेमेतरा ले टुमेश जायसवाल जुड़त हे, जेकर से जानबो कि का हे पूरा मामला। टुमेश, का पूरा मामला हे? पाछू 3 दिन ले धरना म बइठे हे जिला पंचायत के आगू, जिला पंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष अउ सदस्य मन। बिल्कुल नवीन, पूरा मामला बेमेतरा जिला मुख्यालय के हे, जहां पे जेन जिला पंचायत के जेन अध्यक्ष हे सुनीता हीरालाल साहू, साथ में अजय तिवारी हवय, राहुल टिकिया जेन सदस्य हवय, वो 15वें वित्त के राशि के आवंटन ला लेके जेन हवय, कलेक्टर अउ सीईओ पर आरोप लगात हवय कि इमन जेन हे, 15वें वित्त के राशि ला आवंटन लेके मीटिंग बुलाए रहिस हे, लेकिन जेन मीटिंग रहिस हवय, ओला बिना बताए ओमन ला स्थगित कर दिस हवय मीटिंग ला जेन हवय। तेखर विरोध में मन ह पिछले 3 दिन से लगातार जिला पंचायत कार्यालय के जेन आगू में जमीन में बइठ के मन हड़ताल करत हे। नवीन, आप लोग अच्छा चीज अउ बताहूँ कि जेन अध्यक्ष हवय, सदस्य हवय, ओमन ह बीते 3 दिन से लगातार हड़ताल में बइठे हे। यहाँ तक कि ओकर जेन खाना वाना हे, वो भी जेन हवय जिला पंचायत कार्यालय के आगू में चलत हवय। जी नवीन। तो का दिन रात हड़ताल में बइठे हे कि सिर्फ दिन भर, जैसे आप मन बतात हा, खाना पीना भी सामने में चलत हे, तो का चौबीसों घंटा हड़ताल में बइठे हे विरोध स्वरूप? बिल्कुल नवीन, जेन इखर हड़ताल हवय, जेन अध्यक्ष हे, सदस्य मन के जेन हड़ताल हे, वो दिन रात चालू हवय। पिछले 3 दिन से चालू इखर हड़ताल हे। आज जोन हे, जोन ओकर हड़ताल के जेन ओकर समर्थन में आज जेन बड़े दिग्गज हवय, बीजेपी के जेन पूर्व मंत्री, पर्यटन मंत्री रहे हवय दयाल दास बघेल, वो यहाँ पे पहुंचे हवय। जेन साजा के पूर्व विधायक रहिस हवय, पहुंचे। तो कुल मिला के कहा जाए कि बीजेपी एक बड़े मुद्दा ला लेके वहां पे घेरत हवय अउ कलेक्टर अउ जिला पंचायत सीईओ के ऊपर साफ आरोप लगात हे कि सत्ता शासन के जेन सत्ता, जेन अभी कांग्रेस सत्ता में हवय, उकर संग मिलके उन काम करत हवय। जी नवीन। तो कलेक्टर सीईओ ऊपर आरोप लगात हे सीधा, ओकर तरफ से कोई बयान आए हे का कि ऐसे नहीं हे, आरोप बेबुनियाद हे? ऐसे कलेक्टर मन से उनके बातचीत या मेल मुलाकात होए हे? जिला अध्यक्ष जो मन धरना में बइठे हे, तेन मन कुछ बातचीत आगू बढ़े हे एला लेके? नवीन, आप ला बताना चाहूँ कि आज 3 दिन हो गए ओमन ला धरना में बइठे, कोनो प्रकार के उकर तरफ से कोई आश्वासन नहीं आया है। यही कारण है कि आज ओमन लगातार 3 दिन तक बइठे, दिन रात एक कर दे वहाँ पे। जब कलेक्टर सीईओ से बात करे के भी शायद इन कोशिश करिस हे, लेकिन शायद ओकर कोति ले ना तो कोनो प्रकार के आश्वासन आथे, ना कुछ आत हवय। यही कारण है कि आज जेन दिग्गज नेता हे, जेन पार्टी के जेन बड़े नेता हे, वो आज एकर समर्थन में आके आज जिला पंचायत कार्यालय में बइठे हवय। जी नवीन। का लगत हे टुमेश, कै दिन तक अउ ये धरना चलही? अगर अइसने रही तो कुछ बीच के संभावना बनत हे? कलेक्टर मन का आगू आथे बातचीत करे बर? कलेक्टर जैसे सीईओ ऊपर आरोप लगत हे, का लगत हे आप मन ला, कहाँ तक चलही ये धरना? बिल्कुल, जे हिसाब से अभी के जेन माहौल बने हुए हवय, कहीं ना कहीं कलेक्टर के साइड से ना तो कोनो आश्वासन आवत हे, ना कुछ आवत हे, लेकिन हम जब राहुल टिकेरा से जब बात करे के हम कोशिश करेन तो उन कहिस हे कि जब तक जेन हवय, 15 वित्त के जेन आवंटन के जेन राशि वो नहीं मिली, तब तक एकर जेन धरना जेन हवय वो जारी रही लगातार। जी। तो जो धरना में बइठे ओकर का कहना हे कि काबर रोक दिए गए जो राशि आवंटन हे, तेला का मामला हे एला लेके? नवीन, आप ला बताए हंव, जैसे शुरू में कि मैं आप ला बताए हंव कि जेन अभी कांग्रेस के जेन शासन चलत हवय, वो शासन के साथ मिलके जेन हे, प्रशासन तको उकर काम करत हवय। यही उकर जेन मेन नाराजगी के कारण हे कि जेन अभी अध्यक्ष बइठे वहाँ पे उकर बात ना सुन के जेन हे, सत्ता शासन के साइड से काम करत हे ओमन, ये उकर मन के सबसे ज्यादा नाराजगी हे। अब एकर जेन धरना हे वो लगातार जारी रही अभी से। चला टुमेश जी, खबर में नजर बनाए रखिहा। आगू हो सके तो आप धरना स्थल पर जहाँ शायद हो सके हम ओकर जो पदाधिकारी मन बइठे हे, ते मन सीधा बातचीत कर सकें। अभी फिलहाल आप मन से लेवत हन विदा, एमा ज्यादा जानकारी बर फिर आपसे जुड़बो। तो अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, देखत रहा आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज़।